छत्तीसगढ़ महतारी वो तोरे जय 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 जयकार हे। बहुत कम आदमी मन ला पता है कि ये छत्तीसगढ़ महतारी की जो सिरजन है, अभी जो प्रतिछाया है, ओकर छाया प्रति है, जो ओला मैं हा सिरजन करे हूँ। पंचांग बछर छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़ महतारी। जय जोहार संगवारी हो, आप मन the लोक मीडिया देखत हो, मैं हूँ तेज साहू। अउ अभी जेन स्क्रीन में मैं बोले हवं कि छत्तीसगढ़ी पंचांग बछर अउ छत्तीसगढ़ महतारी, आप अलग-अलग माध्यम ले देखथव, बछर कैलेंडर ला हो, चाहे छत्तीसगढ़ महतारी के स्वरूप ला हो, तो कभू मन में सवाल आइस हवय कि कोन बनाए हे एला, या कैसे बन के तैयार होइस हे? गीत के बात होथे तो छत्तीसगढ़ के राजगीत हवय। जेन छत्तीसगढ़ महतारी के सेवा बर अपन जेन हे जिंदगी ला आगे बढ़ात हवय, युवा जैसे जैसे उम्र जात हवय वैसे वैसे नवा नवा उद्यम करत हवय, नवा नवा प्रयोग होथे। अउ इही जेन दो महत्वपूर्ण पड़ाव जेन हवय जीवन के, वो में हवय छत्तीसगढ़ी बछर कैलेंडर और छत्तीसगढ़ महतारी के स्वरूप। तो ईश्वर साहू बंदी जी हवय, वोकर से हम आज मुलाकात आप ला कराल जात हन। बहुत स्वागत है आप मन के। बहुत बहुत धन्यवाद, जोहार। मैं इंटरनेट में सर्च करत रहे हूँ, जैसे भारत माता के मैं फोटो सर्च करते हूँ तो कई ऐसे फोटो, एक से एक फोटो आ जाए ओमा। और अन्य राज्य के जैसे कई देवी देवता के फोटो सर्च करत रहे हूँ तो ओमा अनेकों प्रकार के फोटो मन आवे, लेकिन मैं जब भी छत्तीसगढ़ महतारी के फोटो सर्च करते हूँ, कहीं डिजाइन करना है मोला और छत्तीसगढ़ महतारी के फोटो लगा के डिजाइन करना है, ये सोचते हूँ और सर्च करते हूँ, पर नहीं मिलत रहिस मोला। तो सडनली मोर मन में ये आइस कि क्यों ना मैं खुद छत्तीसगढ़ महतारी के एक छाया प्रति डिजाइन करऊँ। और ये प्रेरणा मोला फिर एक छत्तीसगढ़ महतारी के जो छाया प्रति है, वो डिजाइन करना चालू करेंव। लगभग एमा मोला एक हफ्ता के टाइम लगिस हे। जैसे मैं डिजाइन करेंव ओला, फिर मैं तुरंत अपन भाखागुड़ी ब्लॉगस्पॉट में ओला अपलोड कर देंव। वहाँ ले जो छत्तीसगढ़ महतारी के धीरे-धीरे विस्तार चालू हो गए। लोगन मन बैनर पोस्टर म एला यूज करे ल धरलिस, उपयोग करे ल धरलिस, लगाए ल धरलिस। और धीरे-धीरे छत्तीसगढ़िया क्रांति सेना घलक एला जिहाँ भी आंदोलन करतिस, कार्यक्रम करतिस, कहीं आयोजन करतिस, तो एकर पूजन अर्चन निरंतर शुरू कर दिन। ऐसे कर करके सोशल मीडिया भी एला यूज करे ल धरलिस, उपयोग करे ल धरलिस और धीरे-धीरे करके आज गवर्नमेंट भी एला अपना ले हे और गवर्नमेंट हर कार्यालय म, हर दफ्तर म घलक लागू कर दे हे। ये मोर लिए और छत्तीसगढ़ के सभी जतना प्रदेशवासी हे, सब्बो के लिए गौरव के बात हरय। बहुत अच्छा लगत हे आज ये स्थिति म आके छत्तीसगढ़ महतारी के बहुत अच्छा सम्मान होवत हे और बहुत अच्छा जागरूकता एमा फैलत हवय। जो छत्तीसगढ़ महतारी हे, जोला बनाए मैं, लेकिन अभी तक कहा जाए तो बहुत कम आदमी मन ला पता है कि ये छत्तीसगढ़ महतारी की जो सिरजन है, अभी जो प्रतिछाया है, ओकर छाया प्रति है, जो ओला मैं हा सिरजन करे हूँ। और धीरे-धीरे लोगन मन ला मालूम भी पड़ही। अभी तो बस शुरुआत होए। अब आथे बात कि आजकल के जो एग्जाम है ये मन म सब नाम के, तो अगर आगे भविष्य में ऐसे गवर्नमेंट चाहत है तो होही, लेकिन मोर ख्वाहिश है, ये सब में अभी सोचे नहीं रहे हूँ मैं, हाँ, कि यहाँ तक छत्तीसगढ़ महतारी इतना सम्मान मिल जाही करके और छत्तीसगढ़ महतारी की जो छाया प्रति है इतना सम्मान मिलही करके। फिलहाल तो आगे जो भी हे, जनता मन हा, यहाँ के जो मोला मया करैया, छत्तीसगढ़ महतारी ला मया करैया, ये सब मन जितना आगे बढ़ाही, वो बढ़ही। बछर कैलेंडर जो है, एक छत्तीसगढ़िया सोच ही हरय, काबर कि मैं बहुत सारा कैलेंडर देखे हूँ। छत्तीसगढ़ में बाबूलाल चतुर्वेदी जैसे और इंटरनेट में दिग पंचांग जैसे काफ़ी सारा कैलेंडर तो हवय, लेकिन वो हर राज्य के अपन-अपन भाषा मा और हिंदी मा, अंग्रेजी मा ये सब मिलथे, लेकिन छत्तीसगढ़ी मा कोनो अइसन कैलेंडर नहीं बने। ये मोला लगिस कि मोरो छत्तीसगढ़ मा छत्तीसगढ़ी कल्चर ला लेके, छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके एक कैलेंडर होना चाहिए। बस यही सोच से मैं फिर चालू करेंव, शुरू करेंव कि कैसे डिज़ाइन करना है, का करना है। कुछ-कुछ विद्वान जन मन हे, मोर छत्तीसगढ़िया भाई मन हे, इकर मन ले मैं जो जानकारी मोला जरूरी रहिस हे, ओला पूछे हूँ। ओकर बाद छत्तीसगढ़ी कैलेंडर के मैं डिज़ाइन चालू करे हूँ और 2019 में मैं पहली छत्तीसगढ़ी कैलेंडर ला, छत्तीसगढ़ी पंचांग ला मैं निकाले हूँ। और वो बहुत अच्छा ओकर रिस्पॉन्स भी आइस हे, लोगन मन ओला बहुत पसंद करिस हे और सराहिस भी कि ये छत्तीसगढ़ में बहुत ही अच्छा एक प्रयास हरे करके। और यही प्रेरणा ले मैं लगभग 2 ही बछर में कंप्लीट करे रहे हूँ। बेहतर रहिस हे, बहुत अच्छा रिस्पॉन्स रहिस हे और आगे भी ये सरलग आते जाथे। मैं बचपन से राइटिंग के काम में जो है गीत लिखे के, हाँ, मोर निरंतर जारी रहिस हे। मैं स्कूल में भी पढ़त रहे हूँ तो जरूर मैं, हाँ, कोनो-कोनो गीत ला लिखते रहत रहे हूँ, जैसे कि 26 जनवरी है, 15 अगस्त है, एमन में अपन प्रस्तुति देवत रहे हूँ और लिखत भी रहे हूँ। बहुत अच्छा सराहना मिलत रहिस हे, बहुत अच्छा मोला सपोर्ट भी करिन हे मोर गुरुजी मन हा, मोर जतना सहपाठी रहिस तेन मन हा। धीरे-धीरे करके मैं हा, धीरे-धीरे करके ऐसी गीत लिखत गया हूँ और काफ़ी सारा गीत भी अच्छा लिखा गया रहिस हे। और अभी तक तो मैं बढ़िया जितना भी गीत है, वो मतलब रिकॉर्डिंग भी करा रहे हूँ, बहुत सारा हो चुके हैं। भाई कांति कार्तिक के आवाज़ में, बेहतर आवाज़ है ओकर, बहुत सुमधुर आवाज़ है, लोगन बहुत पसंद करथे। ओकर आवाज़ में लगभग 10 से 15 का गीत निकल चुके हवय। हाँ, जरूर, मैं एक बार तो जरूर गुनगुनाना चाहूँ। हे धरा, हे धरती दाई, सत सत तोला जोहार हे। छत्तीसगढ़ महतारी वो तोरे, जय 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 जयकार हे। अचरित महिमा महान मया तोर, लइका हमन अज्ञान हन। अधरद्दा भटके हन अधरा बरोबर, आ तैं उचास सियान बन। हे धरा, हे धरती दाई, सत सत तोला जोहार हे। छत्तीसगढ़ महतारी वो तोरे, जय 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 जयकार हे। बहुत सुंदर। सबसे पहली बात मैं कहना चाहता हूँ कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ले मैं जब से जुड़े हूँ, तब ले मोला छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे बर नवा-नवा प्रेरणा मिलत गिस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना म जतका भाई मन हे, सबो जतना संस्कृति बर और छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के जेन दीदी मन हे, एमन छत्तीसगढ़ी भाखा ले लेके जितना आंदोलन करत रहिस हे, तो इकर ले मोला बहुत अच्छा प्रेरणा मिलिस कि छत्तीसगढ़ी बर महू ला कुछ करना चाहिए। हमन ला आगू बढ़ना है तो सबके संग म खांध ले खांध जोरिया के हमन ला आगू बढ़े लगही, तभे होही। बात आथे, अभी मैं महू देखे हूँ सोशल मीडिया म आरू साहू ला बहुत ज़्यादा बाइकॉट के बात चलत रहिस हे, तो मोला लगथे कि ये अनुचित हे। काबर कि भाई, कोई भी कलाकार हो या संस्कृति के जो सेवक हे, जो संस्कृति के सेवा करत हे, वो एक उड़त पंछी बरोबर हे। और वो पंछी कौन से पेड़ में जाके बैठही, वो ओकर मंतव्य हरे, ओकर अधिकार है, वो ओकर बात है। अब हम यहाँ बीच में आके ये तय करबो कि नहीं, आप ला इही पेड़ में बैठना है, अतके दूर में रहना है, इही पिंजरा के अंदर में आप ला घुस के रहना है, तो ये गलत हो जाही। काबर कि एक कलाकार जो होथे, अगर वो बिहार में जाके गावत है, बिहार के लिए गाना गावत है, या महाराष्ट्र के लिए गाना गावत है, यूपी के लिए गाना गावत है, चाहे लंदन के लिए गाना गावत है, लोगन तो कही ये कहाँ के बेटी है या कहाँ के बेटा है, तो ओमा छत्तीसगढ़ के ही नाम आही ना भाई। अगर हमर छत्तीसगढ़िया कलाकार बाहर में जाके बाहर के संस्कृति ले गावत है, संस्कृति ला प्रेजेंट करत है, तो ओकर मतलब ये नहीं कि वो अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ले, अपन छत्तीसगढ़ी कल्चर ले दोगलई करत है। अगर हम ये सोचथन, त हमर ये सोच जो है, बहुत संकुचित है। एला विस्तार दे के बहुत जरूरत है, एला खोले के जरूरत है। काबर कि अगर हम ही हमरे कलाकार के लिए ऐसन सोच रखबो, तो वो कलाकार तो अपन घर ही में बैठ जाही, इहें तक के सीमित रही, वो आगे कैसे बढ़ पाही? त हमन जब तक ओकर सपोर्टिंग नहीं करबो, तब तक के वो आगे नहीं बढ़ सके। और मोला लगथे कि ऐसन सोशल मीडिया में ऐसन बाइकॉट करना, किसी के विरोध में ऐसे विरोध करना अच्छा बात नहीं है, है ना? मोला लगथे कि सपोर्ट करना चाहिए। आरू साहू बहुत अच्छा गायिका है और ये चाहे जो भी कल्चर ला प्रेजेंट करत हे, ओकर मतलब ये नहीं कि छत्तीसगढ़ी कल्चर ला अपमान करत हे। तो एकर बाइकॉट बिल्कुल नहीं करना चाहिए और एला सपोर्ट करो, आगे बढ़ाए बर एला सहयोग देवो, तब एकर नाम बढ़ही और हमर छत्तीसगढ़ महतारी के पहली नाम आही, तभे ओकर नाम आगे बढ़ सकत है और हमन ला गौरव महसूस होही, गौरव हमन ला मिलही एकर से, हमर चिन्हारी मिलही। हमन अइसना सोचबो तो नहीं हो पावय अइसन। जम्मो प्रदेशवासी मन ला छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। और ओकर बाद 28 नवंबर को छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस आने वाला है। अइसन अवसर में मैं हा छत्तीसगढ़ी भाखा बर एक अउ प्रयास करत हूँ, जेला डिजिटल प्लेटफॉर्म में आप ला मिलही और छत्तीसगढ़ी बर बहुत अच्छा प्लेटफॉर्म है। मोला लगथे कि आप सब जुड़ के एमा बढ़िया बूता कर सकत हो और बहुत जल्दी आप मन के सामने ये आने वाला है। बस आप मन ला इंतजार करे लगही, अगोरा करे लगही 28 नवंबर के। बहुत बेहतर छत्तीसगढ़ी बर, छत्तीसगढ़ी भाखा बर एक योजना लेके, प्रयास करत हूँ, योजना तो नहीं कहूँ, एक प्रयास करत हूँ जो आप मन के सामने बहुत जल्दी आने वाला है।